जाए तो कोनो बात प्यार मोहब्बत के बाद पर्दा पर्दा खेला करे के बाद 23 के प्रोग्राम सफल हो गए तो 5 के रखाइल बा वो देखी क्या होला बोलो इतना देर के बाद लोकल बाड़ू अब तारा से मतलब नहीं है शराबे पी लिया तनी हमारे से मतलब नहीं खे अरे अपने मन के बात बाका जबे मन करी तबे मतलब रही मत आर खत्म हो जाए तो मतलब उड़ा जाए कोनो मोटकी के फेर में पड़ल बनी कार मतलब वही जाबा दोसर कहिले मतलब 24 घंटा थोड़ा रहेगा मतलब 2-4 मिनट रहेगा ओकर बाद खुद आदमी मतलब ही हो जाए बोला पिए दो तू हमरा के 5 मिनट सुख देलू बतिया हई बा वो भर मार लो 4 घंटा घर में आगू लगी तो ना जगबो भले संग ही जरी काहे कि पी के अपन जिंदगी बर्बाद कर बिना चिकना के पियो तनी करे जा जर जाई मलकर से चिकना के दाम मांग ली काहे के दाम मांग ली तू आधा घंटा चाहे तू एक दो मलपुआ ना ले रह तू बाप रे बाप हमारे जे करे जे फटता आए जे बैठ के दारू पी के एंजॉय करता रहा हमार काल के बात का होई कुल बात कहो डांटो बोलो कुछ करो रोज ना जैसे कि हम रोबुन हां हमरो लोर चल देल आखी में ए जा कहो हम जन कहे जाता नहीं हाँ। राव सुने से पहले हाँ। करेज पर पत्थर रखे के पड़ी हर बात सुने से पहले करेजा पर पत्थर हां एगो भाइयों दर्द में बाड़े हां सुदर्शन भाई तारा पर दुगो रोड़ा धो दी एगो छोट एगो बड़ ईटा के फोड़ल है ना छोट पर बानी जावा कह बाबा ए जा आज के बाद लगता कि रौरा संगे कबो न मिल पाई ना मिलबू कौन हम गोलगर बानी की दौड़ के धो लेता रहे कि जब आइल बड़ू मिलने लंगड़ आदमी से हां भरपूर मिलिए के जई जाई हो 5 मिनट मिल के जई हो तार का मन में बताओ का समाचार में कहो ए जान हमारे माई बाबू हमार शादी शहर में एगो इंजीनियर से सेट कर दिल इंजीनियर से हाँ कौन इंजीनियर से सॉफ्टवेयर इंजीनियर हाँ सॉफ्टवेयर इंजीनियर हाँ पागल कहे कि ये जाएगो हार्डवेयर इंजीनियर बने इनका सना हम अपना माई बाबू के बात ना कटो ना कटबू ना कुछ बोलो ना अरे समोत अपना माई बाप के छप दे काट देले बोलिए ए जान मन में एगो सरदा बाटे ऊ का हमार बारात में रोज जरूर आई किस्म किस्म के भोजन का आइटम बा एगो होए मोटकियों के ले आई और एगो मौगा दोस्त बा ना नाम मत धरी हम चिन्हत नहीं के हो उनकरा के ले आई जनतनी दुगो रुआ वाला रसगुल्ला बा हाजीपुर के भुसावल केरा बा रसगुल्ला दोनों दुआरिया पे धो दे केरावा रेशमा के कलू हो ले तो चली मौगा दोस्त तो बड़ी दूर बड़े भेट है ना खोखड़ी बारे सुदर्शन भाई के ले मर्दा हम ई जय दादा चल भाग मेरे मजार पे दीपक जलाने आए पर दीपक बुझा के चले गए मेरे मजार पे दीपक जलाने आए पर दीपक बुझा के चले गए इतने बेदर्द सनम निकले कि दीपक का तेल भी अपने सर पे लगा तू कहो कुछ तेल के बारे में सम्मा बन के आए थे मुझको जलाकर चल दी सम्मा बन के आए थे मुझको जलाकर चल दी दिल की राहत छीन ली आंखें चुरा के चल दी मैं भी उनके इंतजार में कम उठाए गम नहीं मैं भी उनके इंतजार में कम उठाए गम नहीं तड़पती रह गई मुस्कुरा करो मुसाफिर का भइल देखबे कि बाड़े के मुर गइले अरे बाप रे बाप ए बबुआ अब हम का करी हो
अरे हिलाओ हो, अरे कौन ची हो? खुटिया हो, अरे माई रे कौन खुटी हो? कानवा वाली ए दादा रे ई छोट बड़ नाना हो केला ना कबो कबो लमड़ेला। ए बबुआ जी हाँ। ना या के हिलत बनी ना डोलत बनी जी। हां नहीं कि हिला डोलो ना पानी मारो। आई रे करम पानी तो नहीं खिलेले पानी नहीं खे ना तो मुंह पर मुती दे। एकरा पर मुत दे एकरा पर थूक दे। अरे बोलिए मेरा कंट्रोल सर हम पर कॉपी मत करो बड़ा सऊ जाए दादा एगो हलुक बात को रात भर में खतर 5 तारीख हम प्यार को के तोहरा से सनम हम प्यार को के तोहरा से सनम गलती को दहनी सत छोड़ दहलू जब से तब से शराब सहारा छोड़ दहलू जब से तब से शराब सहारा शराब सहारा सब छोड़ दहलू जब से तब से शराब सहारा प्यार सूर्या सूर्या दर्द जो हुई प्यार ना कोई चितवकिया जो बेवफा ना कोई चितवकिया जैसन दुआर भेटा जाला सुदर्शन भाई हम वैसन बन जाइए ये नहीं कि खाली फुहरे गईले फुहरो गाइले वैसन समाज भेटा जाई मनोज भैया दम भर हमारा से बड़ फुहर के गई बाकी दुआर देख के केकरा दुआर पर बा के सुनता कैसन आदमी के प्रोग्राम बा गाड़ी ये जो ध्यान में रखी उनका एको के डांटी ना गाड़ी रोड पर चले तो लड़बो पड़े लोग कहला के भेता जी कहीं कहीं फुहर पत्थर हो जाला सुदर्शन संगे कमलबाज संगे
अब 3 गो ट्रेन एक दिन लड़ गई सो तो का कल गला डबवा मैग लगा दिए हो रोज चलत या को पटरी से उतर जाली सो रोजे ना उतरली सो जल्ले मटकी ऐसे ऐसे इशारा गंदा इशारा मत करो प्रैक्टिकल मत करो मन कर तो कबो थ्योरी खाती बोलावो छिनावा मत की हुए हो यो याद में तो हना छप अब हो कुछ ना खाइले हर नाम लिखावल महिया पर सिगरेट सरोज जलाइले एक बेवफा के जख्मों पे मरहम लगाने हम गए एक बेवफा के जख्मों पे मरहम लगाने हम गए मरहम की कसम मरहम न मिला मरहम की जगह मरहम गए पत्थर की पूजा कर बैठे हम भी नादान थे पत्थर की पूजा कर बैठे हम भी नादान थे इनकी फिक्र सब अनजान थे वक्त ने खिलौना बना दी यारू वक्त ने खिलौना बना दी यारू वरना एक दिन हम भी किसी की जान थे अभियो बाड़ू जान हो हमारा बादल अभियो बाड़ू सपना जो सजवले रहनी हम सपना जो सजवले रहनी हम उजार देहलू सारा सब छोड़ देहलू जब से तब से शराब बाम सहारा जब से तब से शराब बाम सहारा अंतिम पद कहो क्रिया खा के वो दिन दिल दल रहल और नींद के तब संग संग दिल खातिर ये जा कोई दिलवा छीन के जियब ना अब मरम एकदम जियब ना अब मरम एकदम तहरा बिन ना तू यारा सब छोड़ देहलू तब से सारा बेबाम सहारा जब से तब से जब से तब से 3 बज गइल बा शुद्ध शुद्ध गाना रोक